हाय दोस्तों, मेरी तरफ से नमस्ते प्रणाम। दोस्तों, आप लोगों के सामने एक बहुत ही प्यारा सोहर गीत लेके आई हूँ। आप लोग सुनिएगा, समझिएगा, फुल वॉच करके उसके बाद कमेंट करना, लाइक करना, सब्सक्राइब करना ना भूलिएगा। तो क्या है कि 12:12 पे 12:12 पे जच्चा के ललनवा हो गईला, हो जच्चा के ललनवा हो गईला। 12:12 पे 12:12 पे जच्चा के ललनवा हो गईला, हो जच्चा के ललनवा हो गईला। अरे मुट्ठी बानी बबुआ मुठ मिल मिलावई, मुट्ठी बानी बबुआ आँख मिल मिलावई, एक सुंदर ललन घरा आ गईला, हो एक सुंदर ललन घरा आ गईला। सासू जी आई देवता मनाने, सासू जी आई देवता मनाने, पियरी के मंगनवा हो गईला, हो पियरी के मंगनवा हो गईला। पियरी लेत सासू मोहन बिच कुआवई, पियरी लेत सासू झगड़ा न करिया, मोर सुंदर सजन चाबी ले गईले, हो मोर सुंदर बल में चाबी ले गईले। 12:12 पे 12:12 पे एक सुंदर ललन पैदा हो गईले, हो एक सुंदर ललन पैदा हो गईले। मुट्ठी बानी बबुआ यख मिल मिलावई, मुट्ठी बानी बबुआ यख मिल मिलावई, एक सुंदर ललन घरा आ गईले, हो एक सुंदर ललन घरा आ गईले। अरे जेठनी जी आई पिपली पिसन के, जेठनी जी आई पिपली पिसन के, तिलरी के मंगनवा हो गईला, हो तिलरी के मंगनवा हो गईला। तिलरी लेत जेठनी झगड़ा न करिहा, तिलरी लेत जीजी झगड़ा न करिहा, मोर मोर सुंदर सजन चाबी ले गईले, हो मोर सुंदर सजन चाबी ले गईले। 12:12 पे मोर सुंदर ललन पैदा हो गईले, हो घरा सुंदर ललन पैदा हो गईले। मुट्ठी बानी बबुआ यख मिल मिलावई, मुट्ठी बानी बबुआ यख मिल मिलावई, एक सुंदर ललन घरा हो गईले, हो एक सुंदर ललन घरा आ गईले। ननदी जो आई कजला रचन के, ननदी जो आई कजला रचन के, कंगना के मंगनवा हो गईला, हो कंगना के मंगनवा हो गईला। अरे कंगन लेत ननदी मोह बिचकावई, कंगन लेत ननदी झगड़ा न करिया, मोर सुंदर सजन चाबी ले गईले, हो मोर सुंदर सजन चाबी ले गईले। 12:12 पे 12:12 पे घर ही में ललन मोरे हो गईले, हो घर ही में ललन मोरे हो गईले। मुट्ठी बानी बबुआ मख मिल मिलावई, एक सुंदर ललन घरा आ गईले, एक सुंदर ललन गोदी आ गईले। 12:12 पे एक सुंदर ललनवा हो गईले।